अज्ज पुंछ स्पोर्ट्स स्टेडियम च जिला पुलिस दी तरफा 8 दिनें थमां चला आवरदा एसपीओ भर्ती मेला संपन्न होई गेआ, जिसदे च खीरला ध्याड़ा तसील सुरनकोट दे सैकड़ा बद्धे नौजवानें हिस्सा लेआ ते भर्ती होने गितै अपनी शरीरक क्षमता दा प्रदर्शन कीता। इसदे कन्नै गै सरकारी नौकरी दी इच्छा रक्खने आह्ले नौजवानें दी शिकायत ही जे सिर्फ 70 एसपीओ दी पोस्टें आस्तै करीब 7000 नौजवानें हिस्सा लेआ। उंदी मांग ही जे पोस्टां मतियां होनियां चाहिदियां हां। सेंट्रल गौरमेंट नाल मेरी ख्वाहिश है कि ये ज़्यादा से ज़्यादा भर्ती होनी चाहिए, क्योंकि ये तो अनएम्प्लॉयमेंट बहुत ज़्यादा है। यूथ ना जेह्ड़े है, किसी कोई रोजगार नहीं है, कोई ऐसी कंपनी नहीं जित्थै जाओ तो बंदो कम्म करे। अनएम्प्लॉयमेंट बहुत ज़्यादा है, कोई ना कोई ऐसी भर्ती करनी चाहिए जिसमें ज़्यादा वैकेंसी है, तां जा बंदा इत्थै हमारा जेह्ड़ा बंदा एडजस्ट हो सकी। इत्थै तुम देख सकी हो, यूथ पूरी जेह्ड़ी अनएम्प्लॉयमेंट है, कुछ इन्ना मा पढ़ा लिखा गेदा ही सारा, लेकिन इन्ना मा केह् है कि रोजगार सिर्फ बिल्कुल नहीं है। अब यह भर्ती इन्ना नहीं कड्ढी सही, लेकिन इन्ना मा जेह्ड़ी वैकेंसी है बहुत घट है। अब किस किस ने ये लेंगे, किस किस ने नहीं लेते, अब डिपेंड होना, सारा तो इसमें हो नहीं सकता। अब तुम देख सकें कि कितनी ज़्यादा अनएम्प्लॉयमेंट है, इतनी अनएम्प्लॉयमेंट इस तरह खत्म थोड़ी हुई एक भर्ती नाल, जिसमें वैकेंसी होगी तो उसमें भर्ती क्या करेंगे, तो कोई अनएम्प्लॉयमेंट खत्म हुई। बेरोज़गारी बहुत है, बहुत नौजवान है, 60,000 फार्म है सिर्फ डिस्ट्रिक्ट पुंछ का लगा हुआ। तो अगर 60,000 फार्म में से 40 बंदा या 60 बंदा लेना है तो उसमें फिर आपको पता ही है, 60 ही बंदा आएगा और 60,000 फार्म लगा हुआ है। जम्मू कश्मीर पुलिस ने अज्ज पैह्ला 7 रोजा चलने आह्ला एसपीओ भर्ती मेला डिस्ट्रिक्ट पुलिस लाइन उधमपुर च शुरू कीता, जिसदे च 6000 होनहार नौजवान physical fitness test, medical test दे अलावा दूए किश टैस्ट मगरा भर्ती कीते जाङन। तसील बसंतगढ़ दे इक नौजवान मोहम्मद अगरीज ने दफा 370 खत्म करने ते जम्मू कश्मीर यूटी बनने दे मगरा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, डीजीपी जेके, एसएसपी उधमपुर दी इस सराहनीय कदम दी खूब प्रशंसा कीती। इसदे कन्नै गै एडिशनल डिप्टी कमिशनर उधमपुर गुरविंदरजीत सिंह ने गलाया जे भर्ती बगैर कुसै भेदभाव ते पूरी ईमानदारी कन्नै कीती जाग। और अस डीजी साहब नूं और एसएसपी साहब नूं धन्यवाद करने चाह्न्ने आं। अग्गें आस्तै बी बेरोजगारी खत्म कीती जाए। एह्दे आस्तै में रिक्वेस्ट करना कि अग्गें आस्तै बी होर बी भर्थियां जेह्ड़ियां हून ते भर्थी जेह्ड़ी होई ऐ न्यू, एह्दे आस्तै पे बी बड़ी ऐ। में नरेंद्र मोदी साहब गी उ'नें बी रिक्वेस्ट करना चाह्न्ना आं, अग्गें आस्तै बी होर इ'यो दे कम्म कीते जान। और ओह्दा बी में धन्यवाद करना चाह्न्ना। आप सबको मालूम है, यूटी बनने के बाद ये पहली भर्ती है और बिल्कुल ट्रांसपेरेंट तरीके से एसएसपी साहब की खुद की निगरानी में सब किया जा रहा है। हर स्टेप पे जो इनके टेस्ट हैं, वो उनको मॉनिटर किया जा रहा है, ताकि जो सबसे अच्छे बच्चे हैं, जो सबसे अव्वल आएंगे बच्चे, उन्हीं को सिलेक्ट किया जाए, ट्रांसपेरेंट तरीके से किया जाए। मैं आपके माध्यम से सारे लोगों को यही संदेश दूंगा कि अफवाहों पे बिल्कुल ध्यान ना दें, बिल्कुल ट्रांसपेरेंट तरीके से हो रही है, किसी के चक्कर में ना पड़ें। अगर आप में काबिलियत है तो आपकी सिलेक्शन हो जाएगी। इसके बाद भी बहुत भर्तियां आएंगी, तो अपने ऐसी कोई कार्रवाई ना करें जिससे आप पे शक शुबा बने, ताकि आपको बाद की भर्तियों में भी कोई परेशानी आए। महात्मा गांधी हुंदी 150वीं जन्म शताब्दी दे सिलसिले च जिला सांबा दे बड़ी ब्राह्मणा थाह्र संकल्प यात्रा दा आयोजन कीता गेआ, जिसदे च जम्मू पुंछ लोकसभा एमपी जुगल शर्मा होर मुक्ख परौह्ने हे। एह् संकल्प यात्रा बड़ी ब्राह्मणा इंडस्ट्रियल एसोसिएशन आफिस थमां शुरू होइयै बरजानी, समैलपुर, खिड्डियां, पट्टी, जख, विजयपुर च संपन्न होई। संकल्प यात्रा दा उद्देश्य महात्मा गांधी हुंदे दस्से दे रस्ते सच्चाई, ईमानदारी ते अहिंसा पर चलना हा। संकल्प यात्रा च हिस्सा लैने आह्लें च बीजेपी लीडर गंगा प्रसाद ते बड़ी ब्राह्मणा इंडस्ट्रियल एसोसिएशन दे प्रधान ललित महाजन होर बी शामिल होए। गांधी जी ने इस देश के लिए बहुत काम किया है और हमें आज़ादी दिलाई है, लेकिन उनके आदर्शों के अनुसार उनकी विचारधारा को, उनके सपने को साकार करने के लिए जो काम 70 वर्ष पहले किए जाना चाहिए था, वो नहीं हो पा रहा था। तो आज नरेंद्र भाई मोदी जी ने हम सबको ये दिशा निर्देश दिए हैं कि गांधी जी के विचारों को लेकर लोगों में जाइए, ताकि लोगों में जागृति आए। हम सब जो है देशवासी स्वदेशी अपनाएं और विदेशी वस्तुओं का बहिष्कार करें। गांधी जी चाहते थे मेरा देश जो है वो साफ सुथरा रहना चाहिए, तो स्वच्छ भारत अभियान के तहत कार्यक्रम किया जाए। समरसता के माध्यम से जो पिछड़े से पिछड़े हुए लोग हैं उनको भी अपने साथ जोड़ा जाए, उनकी समस्याएं सुनी जाए, उनका समाधान किया जाए, उनके साथ मिल बैठकर इस देश की डेवलपमेंट के लिए काम किया जाए। जिला रजौरी दे विंटर जोन च लैक्चरर दी भर्ती गितै सरकार कोई दिलचस्पी नेईं लै करदी। जिले दे विद्यार्थियें साढ़े संवाददाता कन्नै गल्ल करदे होई दस्सेआ ऐ जे सरकार हर साल कांट्रैक्चुअल लैक्चरार भर्ती करदी ऐ, पर इस बारी अजें तक ऐसा नेईं होआ, जिस करी उंदी पढ़ाई पर बुरा असर पवा करदा ऐ। उ'नें सरकार अग्गै मंग रक्खी ऐ जे उंदी मंग तौले शा तौले मन्नियै कांट्रैक्चुअल लैक्चरार दी भर्ती कीती जा। 11/8 से लेकर आज तक इन काफ़ी सारे स्कूलों में काफ़ी सारी पोस्ट पे लेक्चरर्स नहीं हैं। अब एक बच्चों को अपना कैरियर बिल्ड करने का ये एक उनके पास एक मौका होता है। खासकर सब्जेक्ट के लेक्चरर्स ही पिछले 94 दिन से नहीं है, तो बच्चे जो है अपने कैरियर के बारे में क्या सोच रहे हैं। नगरी म्युनिसिपल कमेटी दे कस्बे नगरी परोल दे स्थानीय लोकें साढ़े संवाददाता कन्नै गल्ल करदे होई दस्सेआ जे म्युनिसिपल कमेटी दे चुनांऽ इक साल पैह्ले होए हे ते चुने दे पार्षदें अजें तक कस्बे दी बेहतरी आस्तै कोई विकास दा कम्म नेईं कीता। उंदे सारे कीते गेदे वादे झूठे साबत होए न, जिस करी स्थानीय लोकें गी केइयें परेशानियें दा सामना करना पवा 'रदा ऐ। कोई गड्डी निं चलदी, कोई मोटरसाइकल निं चलदा। ते एह् ऐ भई सानूं बड़ी प्राब्लम ऐ, साढ़ी गली बननी चाहिदी ऐ। इन्ने ज्यादा 1.5-2 साल होई गेआ, इलैक्शन बी होए तां बी असें बनागे, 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 कुसै ने निं बनाई। साढ़ी गलियां बड़ियां तंग न ते कन्नै बड़ियां टुट्टी भज्जी दियां न, मोटरसाइकल डिग्गा दे, सैकल डिग्गा दे ते सानूं प्राब्लम बड़ी ऐ। परेशानियां जी, गलियां नालियां बहुत बुरी हालत ऐ जी इत्थै। असें कमेटी आह्ले इत्थै साढ़े वार्ड मैंबर उ'नेंगी दस्सेआ हा, साढ़ी गलियां असें बनागे, बनागे। ओह् परले पासै बनी ऐ गली, थोह्ड़ी जेही बनी ऐ, ते साढ़े इद्धरले पासै कुछ निं बनेआ ऐ। काफी जेह्ड़ियां गलियां न, पंज सत्त गलियां, इक गली ते मतलब बनी चुकी दी ऐ, इक वार्ड नंबर 1 च नाले दा कम्म बी होई गेदा करना, ते पंजें सत्तें गलियें दा होर असें कम्म रखाए दा करना, ओह् बी कम्म जेह्ड़ा ऐ बड़ी जल्दी जेह्ड़ा कम्म जेह्ड़ा ऐ शुरू होने आह्ला करना। में नगरी लोकें गी गलानी बी कोई चिंता आह्ली गल्ल निं ऐ, मतलब कि कम्म जेह्ड़े न एह् थुआढ़े होई जाने न, और आस्ता आस्ता मतलब कि होई जाने न। अज्ज 5 साल इत्थै बैठी रौह्ना ऐ, 5 सालें च थुआढ़े सारे कम्म करोआई। जिला कठुआ दे बन ग्रां दे निवासी अज्ज डीसी कठुआ अग्गें अपनी पानी दी मंग लेइयै पेश होए। उ'नें मंग कीती जे उं'दे घरें च केइयें दिनें थमां पानी दी सप्लाई ठप्प ऐ ते उ'नेंगी बगैर पानी परेशानियें दा सामना करना पवा दा ऐ। उं'दा गलाना हा जे जेकर उं'दी पानी दी समस्या तौले शा तौले हल नेईं कीती गेई तां ओह् सिड़कें पर धरना प्रदर्शन करने लेई मजबूर होई जाङन। इसदे कन्नै गै डीसी कठुआ ने उं'दी मंग तौले शा तौले हल करने दा विश्वास दुआया। पानी 15-15 दिन पानी निं आंदा ते जनानियां बेचारियां परेशान न। ते टैंकी आंदी, इक टैंकी आवा ते 300 घर ऐ ते ओह् पूरा निं पानी होंदा। ते पानी निं आंदा ते सवेरे उट्ठियै कम्म केह् करन जनानियां, ते रोटी कि'यां बनान ते केह् कम्म करन? साढ़ी समस्या पानी दी समस्या च आए। सानू पानी चाहिदा, 2-2 म्हीने सानू पानी निं थ्होंदा। ते पानी दिंदे जेल्लै टैंकी इक थ्होंदी, कोला करी करी मरी जन्ने अस। डीसी साहब ने आखेआ ऐ, असें देगे पानी, होई जा थुआढ़ा मसला हल, एह् गलाया ऐ। ट्यूबवैल गौरमेंट लाया अज्ज कोला कोई 5-6 साल पैह्लें। ओह् ट्यूबवैल कोई 5-6 करोड़ रपेआ खर्च ओह्दे उप्पर होए दा ऐ, और एह् डैड बैठे दा ओह्। डिपार्टमेंट दी कमजोरी ऐ, इ'नें ओह्दी बाउंड्री निं बनाई। पिच्छों फ्लड आया, फ्लड आने कन्नै केह् होआ कि पानी अंदर गेआ, पानी अंदर गेआ ते ओह्दी घारियां थल्लै पेई गेइयां। ते हून ओह् मोटर पांदे ते मोटर फेल होई जंदी ऐ, उसी ओह्दी कंप्रेसिंग होई जा ते मसला लोकें दा हल होई। पुंछ जिले च मंडी तसील दे लोरन क्षेत्र च टूरिस्ट स्पाट सुल्तान पत्थरी अज्ज बी नेकां सुविधाएं थमां वंचित ऐ। स्थानीय लोकें च इस पर्यटन स्थल दे विकास ते विस्तार नेईं होने करी ते सरकार दे सारे दावे झूठे साबित होने करी खासा रोह् ते गुस्सा प्रकट कीता गेआ। स्थानीय लोकें दी सरकार अग्गै मंग ऐ जे इस खूबसूरत पर्यटन स्थल गी खूबसूरत बनाया जा, सिड़कां बनाइयां जान, खाने पीने ते रौह्ने दा इंतजाम कीता जा, तां जे स्थानीय लोकें दा रोजगार बी चली सकै। ਜੀ, ਅਸੀਂ ਇੱਥੇ ਮਿਆਖੋਂ ਵਾਲੇ ਰਹਿੰਦੇ ਹਾਂ, ਪੱਥਰੀ ਦੇ ਨਾਲ। ਪਰਸੋਂ ਪਰੋਂ ਤਸੱਦਕ ਵੀ ਆਇਆ ਸੀ ਇੱਧਰ, ਥੋੜਾ ਟੂਰ ਲਾਇਆ। हर अफसर, हर दूर दूर से भी यहाँ आता है, आते हैं, लेकिन यहाँ कुछ पार्क नहीं, कोई किसी के बैठने के लिए नहीं है। गरीब बंदे हैं, अगर मजदूरी करेगा कोई, कोई दूध का कड़ा रखेगा, कोई लस्सी का रखेगा, कोई कुछ न कुछ यहाँ डेवलपमेंट होगी तो बहुत फ़ायदा होगा। रास्ता भी नहीं है। इसलिए और हर आपको भी चाहिए कि जगह जगह इसको पहुँचाना। बहुत से लोग आते हैं मगर इधर नहीं ना, रास्ता नहीं मालूम, कोई गाइड नहीं है, कुछ नहीं, कहाँ नहीं। इसलिए यहाँ अच्छा अच्छा अगर प्रोग्राम रखे जाए वहाँ नीचे पथरी म्याखोंवाला में, वहाँ से हर एक से पूछा जाए, बैठेंगे वहाँ लोग, पूछेंगे, नए नए लोग आएंगे, मजदूरी बनेगी, चलो आएंगे, हर वतन से आएंगे, तो इस ठंडी जगह का फ़ायदा उठाएं।